कहाँ गेनी हल रे बाबू, अभी ला लगा दातमनिए करे थी। आवे छियो खेत देने से घूर घार के बाजी, खाली अपने खेत पारती रहा हो। देखा तो बगलवा में धनेसर महतो के और चनेसर महतो के इंसल धान होले है, एकदम 100 मन से काम न होता। और अपन खेतवा में खाली रेंगनी के काट उगल हो। उ सब के पूंजी है तब न कराथिन बाजी। हमरा पास रहतल तो हम ना करती है, लेकिन का करिए हमरा पास पूंजी ना है। अरे हाँ बेटा, इन साल तो धान बढ़िया होबे करते रे। भगवान टाइम टाइम से पानी बरसल गेलथिन है। अब हम का करिए, हमरा ही पूंजीए न है त हम तो अपने बीमार रह हिए सब दिन। खेती बाड़ी सब पूंजी वाला के लिए है बेटा। हाँ बाजी, हमू देखलियो से हमर आँख में आंसू आ गेलो कि हमरो ही पूंजी रहता हल तो हमरो खेत में फसल लहराइत रहता हल। बाहर में जाके 12-12 घंटा काम करे तो 8,000 के महीना मिला है। उहू में काम सही से ना होलो ने तो खरा खोटी उतने मालिक सुनावा है। अब हमरा बाहर जाए के मन नहीं करो बाजी। तो हम तोरा बाहर जाय कहियो कमाए बेटा, हमर का खेती बाड़ी के कमी है, हमरा खाली पूंजी के कमी है। तो तू कन्हू से कर्जा महाजन करके पूंजी लगाव, यहीं खेती बाड़ी कर। काहे जिम 8,000 रुपया खातिर दूर देश कमाए। हमरा दूसरा से कर्जा लेवे में अच्छा ना लगे बाजी। खनोरा से मुँह छालने चलनी, खनोरा से मुँह छालने चली। हमरा लगा नहीं कि कात काठा रहता हल, ओकरे बेच बाच के एगो ट्रैक्टर ले लेती हल और पूंजियो लगावे ला हो जीता हल। कौची कहे था हा खेत बेचेला? तोरा बोलू में कुछ ना लगो। बाप दादा के उपजल संपत्ति है से बेचे लगी मुँह फाड़ दे हा। जब तोरा खेतिए करे लगी पूंजी चाहिए तो किसान के नाम पर इतना में तो लोन मिला है, कैसे मिला है से पता करे लगी ना लगो। कैसे लोन तोन मिला है से हमरा का पता, हम तो सब दिना बहिया बैल नियन बाहर कमाहिया। आए रे त तू मोबाइल रख ले है ही तो ओकरा में नहीं देखी कि कैसे लोन मिला है से। आजकल तो सब कुछ का तो मोबाइल में बतावा है। बतावा है ना बाजी, ई कभी देखबे न करथिन त ई खाली रात दिन छड़ियन नाचे से सब देखे रहथिन, ज्ञान के बात कभी देखा हथिन? अरे खेत बाड़ी का बेचमा बेटा, हम इतना बीमार रहा हूँ से आज ला खेत बाड़ी बेचे के बारे में नहीं सोचलियो है। उछौड़ा दिनवा का तो कैसे करके बैंक से लोन लेलको है, ओकरे से मिलता हल जरा। दिनवा लोन लेलके है, उ कोची पर लेलके है? ओकर खेत बाड़ी है ये ना है। अरे लेलके है ना रे, उ पोल्ट्री फार्मा कैले है से लोन में लेकर के नहीं कैले है। का तो 10 लाख रुपया लोन लेलके है बैंक से उ। 10 लाख रुपया लेकर मुर्गी फार्म खोल के है बाजी। उ छौड़ा है चलाक, बार बला घुरत रहा है ने त केरो से अरवी पैरवी लगा के करा लेलको हो। ना तोरे नियन उ खाली लुधियाना कमाई जाना हथिन। कितना बढ़िया के एगो बिजनेस कर लेथिन, बोले बच्चे लगल रहा हथिन। एगो तू हा कि ले दे लुधियाना, ले दे लुधियाना, लुधियाना जाके लगा कनी कितना हुंडिया कमा ले हा। अरे त जाकर के दिनवा से पूछी न रे, जब तोरा बाहर जाकर के कमाई के ना मन हो, घर में कुछ करे लहो त उ ना बतैते कि कैसे कैसे करके लोनवा लेलके है से। हाँ बाजी, जाके मिलवे दिनवा से, चल लाओ खाए ला दे। अरे बोंगड़िया, कल दावा न देनियल का रे, आज दुगो मुर्गी मरल हलै। दावा देलिए ना भैया, कल सुबह शाम दोनों टाइम दावा देलिए। अब कैसे मारलो जे जाके चेक करावा ने। दावा देते भर में कैसे मारे लगल थी रे, कोई बीमारी आ गले का? जाई आज हम डॉक्टरवा से चेक करावा ही है, ज्यादा मारे लगते तो बड़ी दिक्कत है। तो जाके जल्दी ये चेक करावा ने, फिर पिछला बार वाला हाल होतो ने कि 1,000 बच्चा डाल जे तैयार होते होते 100 गो बचल थुन हाल। ये सब चीज धन होवे कराथिन, एगो बीमारी धर को तो सब टपकना शुरू हो जा। हाँ ठीक है कहा ही रे, जाके चेक करवा ले ही है। तबरी ऐसा ही ने ध्यान न दिली से 1 लाख के हमर चूना लग गेला। एक काम कर, इस सब के दाना पानी लगा दी है, और जो दवाइया 2 टाइम दे हनी ने से आज से 3 टाइम देना शुरू कर तो। का दिना भाई, तू ही पोल्ट्री फार्म कहना है? हाँ गोरे लाल, हामी कैलियो यार, आज बड़ी दिन पर एने सपार के, का बात है? बात को चिराता वैलियल ऐसी कुछ काम हलो तोरा से। कौन काम हलो बोल? काहे थियो कि इतना लंबा चौड़ा तू पोल्ट्री फार्म बनैनी है त घरे से पैसा लगैनी है कि कर्जा महाजन से कैनी है? ना यार ये सब हम लोन लेके कैलिए कि उतना हम पैसा रख ले हलिया। लोन से कैनी है वही चलते तो खास करके तोरा जगह अलियो पूछेला। हमरा पता चलो है का तो लोन से तू 10 लाख रुपए लेना ही है बिजनेस करेला। हाँ यार ये सब लोने लेके कैलियो है, बड़ा खराब बिजनेस हो, बचलो तो खूबे बचलाओ और न तो नुकसान हो तो बढ़िया से नुकसान हो जाओ। हाँ वो तो ठीक के है, बिजनेस में तो होते जाते रहा है, लेकिन ये बताओ ने तू लोनो कैसे कैसे पास करैनियल हो, हमरो बताओ ने। सोचे थी हमू लोन लेके कोई बिजनेस करेला, बाहर में जाए के अब इच्छा ना करे हो। का तू लोन तो उनके चक्कर में पड़े जाए था, कितना बढ़िया तू बाहर में रह के कमा है ना, महीना लगे होता और पैसा मिल जाते होता। बिजनेस में बड़ा झंझट है हो, सक्सेस हो गलो तब तो ठीक हो और ना तो घरवो से पूंजी लॉस हो जा है। सुन दीना भाई वो कहावत है न हो कि रोजी रोज के होना चाहिए, काहे ना 2 रुपया के होवे। ऐसू भी कितना दिन दूसर के पास में रह के काम करवे हो। सोचे थी ने कि केनू से लोन तोन मिलता ने तो घरी कोई बिजनेस कर लेती है हाल। अब तो तू बिजनेसे करे के मुंडे बना लेनी है तो हम तोरा कुछ कह सक हियो, और तो तोरा लोन आसानी से मिल जीतो, काहे कि तोर जगह जमीन हाव, कागज लेके कोई भी बैंक में चल जिमी ने तो तोरा आसानी से लोन मिल जीतो। लेकिन लोन भी लिहा ने तो एगो हमार बात मान ले, मुर्गी फार्म वाला बिजनेस ना करिहा, कोई दूसरा बिजनेस कर लिहा वो ठीक हो। काहे दिना भाई मुर्गी फार्म में दाम न बचत है त कहा दिन कैसे कि हम एगो मुर्गी फार्म खोला लिए से 2 मंजिला घर बना ले लिया और तू कहीं कि ना बचा है। अरे काहे वाला के का कम है यार, हम करे थी से हमरा ना पता है, कितना पोल्ट्री फार्म वाला तो बंद कर दिल थी। अच्छा ठीक है मुर्गी फार्म हम ना खोलवा, लेकिन कौन बैंक से लेने लोनवा बताओ ने जाके मिला हिया। अरे यार हम तो करेलियो बैंक ऑफ इंडिया से, मैनेजर बड़ी बढ़िया हो, कागज पत्र सही रहलो ने तो तोर 1 महीना में काम हो जीतो। ओ बैंक ऑफ इंडिया से करैनी है, जा ये हमू मिला एक आध दिन कोची कहा थिन सर। अरे कौन है रे निर्बंसा वाला धक्को मार देना रे, हमें लगा हाथवा टूट गए ये मैया। Oh no. आय बप्पा लगा बुढ़वा के ज्यादा कस के लग गए का। ठीक है ना बाबा, ज्यादा कस के नहीं ना लगलो, का करियो बाबा गाड़िया के ब्रेकवा नहीं लगलो और तू सामने चलाइला से लाग गेलो गलती से। आओ कहाँ रे धिचोदा वाला गलती से लग गेला है, हमार हाथवा में कास के चोट लग गेलो है, उठे तो ना ले चल कोई डॉक्टर ही इलाज जल्दी कराओ। अच्छा हाला नहीं करा बाबा, चुप रहा, चला हम तोरा लेके चला यो डॉक्टर ही इलाज करावा हियो, चला बैठा गाड़िया पर। आओ कहाँ बैठे कैसे बैठी रे, देखे नहीं हाथवा टूट गेला, पकड़ के बैठे माँ। अरे चला ना बाबा, नाखड़ा कौची करा तू, हाथवा ना टूटलो, गोड़वा तो ठीक हवा ना तिन्हू। Oh no. साला मार देना मजाक करा रे, चल चल ले चल जल्दी। नमस्ते मैडम। नमस्ते नमस्ते, बोलिए क्या बात है? हम लोन लेना चाहते हैं मैडम, कैसे होगा, कुछ प्रक्रिया बताइए ना। Oh no. कौन सा लेना चाहते हैं आप? Home loan, gold loan, personal loan, business loan, KCC loan, Mudra loan, agriculture loan, कौन सा लेना है? तेरी बहन के रे लोन के इतना वैरायटी बता दल के हम कंफ्यूज हो गया। अच्छा रुक बुझे दे। आय मैडम इस लोन के का खासियत है, जरा डिटेल में बताइए ना। Oh no. देखिए अगर आप होम लोन करवाना चाहते हैं तो इसका सालाना ब्याज दर 8,000 रुपये लगेगा और 25 से 30 साल में चुकाना पड़ेगा पूरा पैसा। और अगर आप गोल्ड लोन लेना चाहते हैं तो पहले आपको सोना जमा करना पड़ेगा और इसके बदले में जो पैसा मिलेगा 7 से 12% ब्याज लगेगा। मार तेरी बहन के ऐसा लोन के सोना भी हम ही जमा करवा और हमार पैसवा के हमरे ब्याज भी भरे पड़ता है, हमरा ना चाहिए ऐसा लोन। ए मैडम, ई सब छोड़ा हटावा, हमरा बिजनेस लोन के बारे में बतावा। बिजनेस लोन तो बिजनेस पे निर्भर करता है, कौन सा बिजनेस आप करना चाहते हैं, कितना पूंजी लगेगा इसमें, तो इसके लिए आप जा कर के मैनेजर साहब से मिलिए। नमस्कार सर। नमस्कार, आइए बैठिए, बताइए क्या बात है। लोन के लिए आए हैं सर। ओ लोन चाहिए आपको, क्या करते हैं आप? कोची करेंगे सर, हम किसान हैं, खेती बाड़ी करते हैं। आपका अपना जमीन है कि किसी दूसरे के जमीन में खेती करते हैं आप? ना सर, हमारा अपना रहती जमीन है सर, 1-2 बीघा जमीन है सर, 20-25 बीघा जमीन है। जगह जमीन किसके नाम से है सर? तुम्हारे नाम से है कि तुम्हारे पापा के नाम से है? ना सर, हमार नाम से अभी कहाँ जगह जमीन है, अभी हमारे पापा के नाम से है कि। देखो बाबू, लोन तो हो जाएगा लेकिन तुम्हारे नाम से नहीं होगा। जिनके नाम से कागज है उनके नाम पर हो जाएगा, वो भी हम जांच पड़ताल करेंगे आकर के तब। तब पापा के नाम से हो जाएगा ना सर, तो आइए का दिन जांच पड़ताल कर लीजिए, उसमें का दिक्कत है, जब कागज पत्र सही है तो। ठीक है, हम जांच पड़ताल कर लेंगे, आप अपना एड्रेस लिख दीजिए। आओ कही थी कि इलाज करावे थी, जैसे ओकर हाथवा तोड़नी ने वैसे तोरो तोड़ दो हाथवा। अरे बंगलिया पकड़ तोरे, पकड़ तोरे। अगे भैया गे, हमारा हाथवा तोड़ दे तू डॉक्टर साहेब, बचावा, हमर जान ना बच देता तू बप्पा, हाथवा ना उठता। ए हटिया हटिया साइड होइए, क्या हुआ जी? देखा ना डॉक्टर साहेब, हमरा मार के हाथवा तोड़ देलथिन। अरे बप्पा, सही में हाथवा टूटल है। ए कौन है तुम लोग जी? ये बेचारा इलाज करा रहा था, इसी के मार के हाथवा तोड़ दिया। हॉस्पिटल में घुस के तुम लोग गुंडागर्दी करता है। रुको पुलिस के फोन करते हैं, अभी सब तुम लोग दंड भर के जाएगा। ना डॉक्टर साहेब, काहे थाना पुलिस के बोले हा? देखा तो सही में हाथवा टूट गए है, जरी से तो खाली ऐठवे के लिए है, इतना में टूट जीता है। और कहता है टूट गया होगा, औचट में तो यहाँ लोहा टूट जाता। और ये हड्डिया कोची है जी? ये बेचारा इलाज करा रहा था और आके खरखाहे में तोहनी एकर हाथ तोड़ दिया। अब एकर भी इलाज तोहनी कराओ, एकर प्लास्टर करे में 10,000 रुपया लगेगा, वो बुढ़ाओ के 2,000 रुपया लगेगा। टोटल पैसा जमा करो, नहीं तो हम थाना के फोन करते हैं। ना सर, थाना पुलिस कोची बोलेबा, कुछ काम बेसी मैनेज करके ले ला। अब हम अपन बाबूजी के अपने से इलाज करेबे, एकरा से 1 रुपया पैसा ना मांगे जीवे। काम बेसी कोची करे, 10,000 इसका प्लास्टर के होगा और 2,000 तोर बाबूजी के इलाज किए से कुल 12,000 रुपया दे के जाओ, नहीं तो अब एकर गार्जियन आओगे तो तोर हाथ तोड़ देगा। ला सर, 12,000 हो, हमनी के जाय दयाब। लो जी पैसा, ज़्यादा दर्द दे रहा है, ज़्यादा दर्द दे रहा है तो जाके एक सिरा करा के आओ, हम प्लास्टर कर देंगे। आदूत डॉक्टर साहेब, एक सिरा कोची करेबै, हमरा का कोई दिक्कत होले है? हम एकदम फिट हिए कि एक काम करा ना, सर्दी बुखार के खाली दावा दे देना हमरा। गजब आदमी ही यार, अभी कहे थे कि हाथवा तोड़ दिल का थी, नौटंकी करही। तू नहीं समझला डॉक्टर साहेब, अगर नहीं नौटंकी करती हो हलने तो सही में मार के हाथवा तोड़ देता थुन हाल। तू तो भीतरे हला जारी अंधा धुन फाइट चलावे हलथिन, देखता हालता ने देखा ना, एक फाइट पंजार वो ने मार देलथिन। जरा दरादियों की दवाई एक खुराक दे दिया। वाह यार दिमाग तू तो बढ़िया लगे नी, बेचारा के हाथों तोड़ देनी और उल्टी तू ही पैसो लेनी। तेरा में से दे कुछ हमरो खर्चावा, पैसवा हम ही ने दिले लिए हो। अच्छा ला ना डॉक्टर साहेब, 2000 रुपया तू रखा, टेंशन काहे लेत। अच्छा ठीक है लो, एक को तीनों में से खा लेना सुबह शाम। ठीक हो डॉक्टर साहेब, प्रणाम, चला ही हो। देखिए सर, हियाँ से शुरू हुआ है, सो पेड़वा दिख रहा है ना आपको, हुमा से वो पतला गड़ल है, वैसे गोले गोले यहाँ तकल है। पूरा 10 बीघा का प्लॉट है सर। ओ ये पूरा हो गया ऐसे ना। और वो जे धानवा लगल है से के करे जी? उ सब हमर गोतीवन के है सर। ओखानी बड़ा आदमी हथिन त पूंजी पगा के टेंशन ना रहा। देखा कितना बढ़िया धान उपजल कथिन है। हमरा पास पूंजी पगा है ना है त देखबे करे था सब परीते है। उइसने तोहरा कहे थियो कि लोनो पास कर दा, तोहरा जिंदगी भर एहसान ना भूलू। हाँ ठीक है कहता है बाबू, खेती बिना पूंजी को होता है, जितना बुनेगा उतना ही नहीं चुनेगा। तो ये सब खेत का कागज पत्र है, दिखाओ। कागज पत्र तो है ही है सर, रख लें डिकिया में, आते हैं लेके। लीजिए सर, सब कागज पत्र ओके है, करेंट रसीद कटल है। हाँ कागज पत्र तो सब ठीक है, लेकिन अगर हम तुमको लोन कर देते हैं तो हमको क्या फायदा होगा? आपको फायदा? हम कुछ समझे नहीं सर, क्या बोलना चाहते हैं, साफ साफ बोलिए ना। हमको कहने का मतलब है कि हम आपको 5 लाख रुपया का लोन देते हैं तो आपको तो धंधा चालू हो जाएगा, लेकिन हमको इसमें क्या फायदा होगा? हमको भी 10% दीजिए तब हम करेंगे, नहीं तो हम जाते हैं। 10% लीजिएगा सर, ये बहुत ज़्यादा है। अच्छा हम देंगे, लेकिन ब्याजो नहीं ना लीजिएगा सर। ब्याज नहीं दीजिएगा? ब्याज का हम लेते हैं, वो लेता है RBI bank, वो तो आपको देना ही पड़ेगा 10%। हाँ सर, ब्याज भी हम ही देंगे और कमीशन भी हम ही देंगे, तो हमको महंगा न पड़ जाएगा सर। जैसा सोचो, तुमको जरूरत है तो लो, नहीं तो हमारे पास टाइम नहीं है, हम जाते हैं, हमारा वहाँ कस्टमर बैठा हुआ होगा बैंक में। बिजनेस करे के चक्कर में कमाहू न गिलिया, जेहू बाहर में कमा हाली से छोड़ दिलिया, अब जे हुए महंगे सही। त कारण है सर, जे तोहर कमीशन होते से देवेला तैयार हिया। तदो 5 लाख के 50,000 कमीशन होता है, पहले जमा कीजिएगा तब न आगे काम बढ़ेगा जी। पहले पैसा, ये कौन तरीका है सर, लोन मिलवे नहीं करेगा पहले ही कमीशन दे दे। देखो भाई, काम तुम्हारा हो रहा है तो हमको कई जगह कागज पास कराने में पैसा लगेगा, तो हम थोड़ी ना देंगे। तुम्हारा काम हो रहा है तो तू ही ना देगा। अभी तो पैसा ना है सर, जुगाड़ करो तबे न देबो। अच्छा ठीक है, जुगाड़ हो जाएगा तो कागज और पैसा दोनों लेके आना ऑफिस में, काम तुम्हारा कर देंगे। Good morning madam. Good morning, good morning. और सब ठीक है दीना जी? धंधा पानी चल रहा है ठीक ठाक? का ठीक चलतो मैडम, 2 बार से तो हमार सब बच्चे मर जात हो, मेहनतियों पानी में जात हो सब। सब बच्चा मर जा रहा है तो इसको समय समय पे देखभाल नहीं कर रहे हैं का जी? समय पर देखभाल करता है ना मैडम, हमारे एगो भाई है बोंगड़िया जो ओकरे पर रहवे करता है रात दिन। दाना पानी लेवे से नहीं होता है जी, इसको समय समय पे वैक्सीन दे कीजिए और डॉक्टर से सलाह ले कीजिए, तब आपका काम नुकसान होगा, नहीं तो ऐसी होते रहेगा। हाँ मैडम ठीक कर रहे हैं, अब ध्यान देवे पड़ेगा, नहीं तो लोन लिए से कहाँ से चुकावेंगे। कह रहे हैं ना मैडम, एक गाँव KCC loan लेवे ला था सर, यही है बात करना है ना। अभी सर नहीं है, फील्ड में निकले हुए हैं, नंबर है ना, बात कर लीजिएगा उससे। नंबरवा तो है ही है मैडम, लेकिन फोन से का बात करें, सामने रख के बात करें बढ़िया रहता ना। जाते हैं फिर आवेंगे और कभी। लोनमा ला बैंकवा में गेल है तब मैनेजर साहब कौची कहलथुन जी? मैनेजर साहब तो पैसा देवे ला कहते हथिन, लेकिन 50,000 पहले खोजत हथिन, तो वही समझ में ना आवत है, 50,000 पहले हम कहाँ से दिए। 50,000 पहले खोज हथिन त मनु उतना कोई पैसा रखले रहे घरवा में से देत हथिन। तोरा बिजनेस करे लगी हवा त पैसा ला, हम जुगाड़ कर रही हो। तू ऐसा बोला ही ने मनो, 50,000 तू कहाँ से जुगाड़ कर ले वही का 1,000-2,000 के बात है। तोहरा से कितना जुगाड़ हो जितो से बतावा, बाकी हम जुगाड़ कर रही हो। मार तेरी बहन के औरत, मनो हम कमा ली तो का दूसरा जगह रख दल कर लिया। पिछले बार 2 महीना के वेतन मिलल 16,000, ओकरा में से 2-3 हजार खर्चा होल होत, मान के चली कि 13-14 हजार होता है। और सोचले हलिए न कि मोबाइल बेच देती हल जरूरे 5-6 हजार मिल जता हल, मान के चली कि मोटा मोटी हमरा से 20 हजार रुपया जुगाड़ हो जता। बस तू 20,000 जुगाड़ कर ले भने तो 30,000 कैसे जुगाड़ करवे से तू हमरा ऊपर छोड़ दे, हम तोरा बतावा हियो। देखा ई सब हमर गहना जेवरात हो जे हमरा शादी में मिलले हल, ई सब सब के बेच दा का 30,000 ना होता है। तू पगला गनी है का, ई सब काहेला तू बेचेला काहे थी? तू बेच लावा ना जी, सोना चांदी होवा है काहेला जब मुसीबत में कामे ना आईता है। अरे काउची तो हानि हाला करत रहा रे, भोरे भोरे काचर काचर करे था। हल्ला ना कर रही बाजी, देखा ना इनका समझावे थी से समझत ना हथिन, जरा तू ही आके समझावा नहीं। काउची होलो से हमरा समझावे कहाँ गे, काहेला दोनों हल्ला कर ले रे? हल्ला ना करे थी बाजी, गेला लिए बैंकवा तो मैनेजरवा कहत ने है कि पहले 50,000 देवा ने तब लोनवा पास करेबा। वही एकरा कहलिए तो कहे कि गहनवा बेच दे, वही मना करते सुने था। 50,000 रुपया पहले खो जाए तोरे से रे, उ लोन दे है कि लोन ले है रे? ऐसा तो नहीं सुना लिए पहले कहनो। ना बाजी, बैंक के नियम हुआ हो, लोन के कागज पत्र पास कराए में ने तब पैसा लागवे करा है। कैसे चपकलवा में पानी छोड़ ले रहा है, तोरा में 2 बाल्टी दही त धान द्वार पानी धार ले है, वैसा ही 50,000 देवा ही ने तब 5 लाख देवे ला कहे था। अरे तो 50,000 रुपया कहाँ से दे माही रे, एकर सब गहना जेवर बेच दे माही तब फिर खरीदाते जल्दी। बेचे दहना बाजी, भगवान करे कि बढ़िया बिजनेस चले लगे तो खरीदाबे करता है। अब कहते हो तो जाही बेच के दे देही, आओ का ऐसा ने ससुरा ससुइया जानथू तो फिर कहता थू कि हमार बेटिया के सब जेवरवा बेच दिल थी। हाँ हम बापा में के कहले चल जैसे हमार दिमाग नहीं है। जा जी तू ले जा अपन काम करा। प्रणाम सर, हम गोरेलाल बोल रहे हैं, लोनों के लिए बात नहीं किए थे सर। प्रणाम प्रणाम। हाँ गोरेलाल जी बोलिए। कह रहे ना सर कि पैसा का जुगाड़ हो गया है, वही से आवेला सोच रहे थे पैसा और डॉक्यूमेंट्स लेके। अच्छा आने के लिए बोल रहे थे, तो हम तो अभी ब्रांच में नहीं है जी, फील्ड में निकले हुए हैं। तो एक काम करिए ने, पैसा और डॉक्यूमेंट इसी नंबर पर भेज दीजिए, आपका काम हो जाएगा। आवे के जरूरी नहीं ना पड़ेगा सर। ठीक है तो हम भेज दियो सर, हमर काम करवा दिया। आप निश्चिंत रहिए गोरेलाल जी, आपका काम हो जाएगा 1 महीना के अंदर। ठीक है सर, भेज दियो, हमर काम कर दिया। काज विकास हिया आवा हिया। काजी मैडम आज बड़ी मान से बुलाइला है, का बात है? बात कोची रहा तो जी, सुनालियल कोई केरा तो धक्का मार देल हल जी, कैसे गाड़ी चलावा है? दूत बहन के रोड पर गाड़ी चलाए तो उतना रोज होते जाते रहा है, ओकरा का हम जानबूझ से मारे के लिए हाल। बहन के बुढ़वा आगले सामने हॉर्न मारत रही तैयो न हटले तो सट गेले। अच्छा वो सब छोड़ा, एगो मौसेरी हमर बहन हो, शादी करवा है जी। आदूत बहन के तोहर मौसेरी बहन कान कैसन हो ओकरा हम देखा लिए है, लेकिन तोहर बहन एकदम टॉप मॉडल के हो, उनका से शादी करावे ला कहा तो हम तैयार ही हो, एको रुपया तिला न लेवो, फ्रीये में कर लेवो। तू हमर बहनी के कहना देख लेला जी से तोरा पसंद आ गेलो। बहन के छठिया में आल हलो से नहीं देखा लिया हम, लोहांडवा दिन पर शादिया पावे अलियल हम तोहरा ही त खीरिया ला के वही न देल थू हाल। का कहियो भौजी, जहिया से हम उनका देखलियो ने तहिया से हमर एकदम वो दिल में बस गेल थू ने, शादिया करा देना भौजी। हमार बहनी अभी शादी ब्याह करे लगी नहीं कहा है जी, कहा है कि अभी हम नौकरी लेबो तब हम शादी करबो। अब काजनी काहे ना वो नौकरी लेता है तब वो शादी करता है। नौकरी ले तो ताबू शादी करतो कि कानू सेठ होलो जी, कि तोहानी के नौकरी के नाम पर चूना लगावे थो। नहीं जी, हमारे बहनी पर पूरा विश्वास है कि उ पढ़े में बहुत तेज है। ई बार रिजल्टवा निकाले जेकरा में हो गेला, उ अभी दौड़े धूपे में होतो कि कहीं लाग जते तो शादी ब्याह करबे ना। एकदम शादी करे ला हम तैयार हियो भौजी, तोहरा दूसरा लड़का खोजे के कोई जरूरी न हो। हमरा में कोई कमी है भौजी? तोहर बहनी के रानी बना के रखो रानी। ठीक हो भौजी, जायो तनी बहुत गया काम हो, शादी करिया बहनी के तहिया हमरा कहिया भुला नहीं जी है। प्रणाम मैडम, चंदन सर हैं, उनको से मिलना था। चंदन सर अब यहाँ नहीं रहते हैं, उनका यहाँ से ट्रांसफर हो गया है। ट्रांसफर हो गया? उनको से हमको बहुत जरूरी काम था मैम। क्या जरूरी काम था? तुम खाली बार बार आता है और जाता है। लोन पास कराए में 50,000 रुपया दिए थे मैडम, बोले थे कि 1 महीना में हो जाएगा। आज 1.5 महीना के बाद आए हैं और आप कह रहे हैं कि उसका ट्रांसफर हो गया, बताइए तो। यही सब के वजह से तो उनको ट्रांसफर किया गया है जी। 2-4 गो और कस्टमर से पैसे ले लिए थे और लोन पास कर भी नहीं किए थे। इसी में से कोई कस्टमर सीनियर सर के पास कंप्लेन कर दिए तो सीनियर सर उसको दूसरा राज्य में भेज दिए। अब आपका पैसे पानी में डूब गया, बासा छोड़ दीजिए। ई लोन के चक्कर में तो हम लांगा हो गए बाप, अब घर जाके हम कौन मुँह दिखाएबे। लाओ तो बड़की जरा एक लोटा पानी, दावा खेबै। सवेरे दवाइया ना खैला हल बाजी? सवेरे तो खाइबे कैलिए हल गे, देखी ने फिर दर्दिया धीरे धीरे बढ़ल जाइत है। अब कहाँ गेलो छौड़ा गे, सवेरे से नजर नहीं पड़लो है। उ गेलथिन है बैंक बाजी, मैनेजर साहब से मिले खातिर कहलथिन कि 1 महीना में तोर खाता में पैसा चल जेता, और अभी तक कुछ होले है ये ना, तो वही से गेल हथिन मिले। या ऐसे दौड़ते धूपते लगा इन साल गेहूं के भी सीजन पार हो जीते का, जेहू बाहर कमा हली से छोड़ छाड़ के इधर उधर दौड़ल चले था, कहीं न होवा है कि नहीं होवा है। देखा ये गेलथिन कहीं का कहल के मैनेजरवा। काउची कहल थू मैनेजर साहब बेटा, और कितना दिन लगतौ रे? का कहियो बाजी, 50,000 रुपये वो पानी में गेला और लोनो ना होता। ओइसे बोला है जी, सब सब बोला ना, कौची होला? अब छोड़ बेटा, जे किस्मत में रहतो से होतो रे। का ई सब बैंक तैंक के चक्कर में पड़ल है। हम जे कहा इसे सुन, जो चल जो सेठ जी के यहाँ सूदे पर पैसा ले ले, 2 पैसा महंगा पड़तो लेकिन इधर उधर दौड़े नहीं पड़तो, तुरंत मिल जीतो। ठीक है कहथिन बाजिया जी, जा सेठे जी ही से कर्जा महाजन ले ला ना तो इहू वाला सीजन में तो छूट जीतो। अब तो हानि कहते ही तो जाइए सेठ जी ही से महंगा तो महंगा कर्जा महाजन ले ले हिया, लेकिन हमू जिदिए किसान हिया, इन साल तो गेहूं करवे करवे। प्रणाम सेठ जी। बोल बाबू, का बात है? बात ऐसा है ना सेठ जी, पैसा के हमरा बहुत जरूरत है, इसलिए तोहरा जगह अलिए है। ता बोल, बहुत जरूरी काम हो, कितना पैसा काम हो? हमरा तो सूद पर लगाना पैसा कामे है। हमरा 1 लाख के जरूरत है सेठ जी। ठीक है, 1 लाख के जरूरत हो तो दे दो बाबू। सुन ले, 10% के ब्याज के दर से लगतो बाबू। अगर 6 महीना तक नहीं देनी तो 6 महीना के बाद माल बन जीता, ओकर सूद चलता। अगर मंजूर हो तो बोल दे दहियो। हमरा मंजूर हो सेठ जी, हम महीने महीने तोहरा ब्याज देते जीवो।